ध्यान करन रो रेस। कोनी के, जो हरणी बाळसेन छोडी, म्हणजे हरणी जो पिलपिलान जंगलेरे माई छोड दावस, चली जावस, हा। जो हमने छोडन चलेगी या, हा, वा। पुन्हा देखेन मळेवाळ छेनी, करताणी तार बेटी बेटा तो हरद करन रो रेस, पुन्हा याडी देखेन मळेवाळ छेनी, बोल, बोल। करताणी जीवनेरो विचार करा, आज याडी चलेगी जेन 13 दन वेगे, आपण भी आयुष्य 13 दन कमी वेगे। कमी वेगे। आपण भी एक दन जाणू लागेल। जाया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। जंजीर। जो एक दन सीन जाणू लागेवाळो छ। हा बा। हा, आता रेवा छे कोई। छे, छे। हा। अरे, आवडी गावडी एक एक नाम काय करे यार? हेलो। साहेबराव पवार, रेवा गिन्नेर, बाई समधी, येने समधी। आणि वोर साथ नीलाबाई साहेबराव पवार आणि दिलीप सीताराम चव्हाण, रेवा कचनेर तांडा, येनु समधी 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। ओरे साथोसाथ प्रवीण साहेबराव पवार, अरविंद साहेबराव पवार, रेवा गिन्नेरा, येनु समधी कतरा छ? येनु सेरे समधी 101 रुपयार बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ अरुण प्रभू राठोड, पोलीस पाटील, येनो सामती सुद्धा 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। कारण जीवनेरो विचार कराव कसा, तारी नरद है काया। तारी नरद है काया। करताणी भजन कच, तारी नरद है काया एन गमा मत वाया। वाट तोडणू पडिय नरकेर, वाट जोडणू पडिय स्वर्गेर। स्वर्गेर। हा। एक दन तो स्वर्गेन जाणू लागेवाळो छ। जाणू छ। पण जायेर छ कू जेर विचार करा। हा वा। कोनी काई? कू जायेर। जायेर छ। हा। कू। अब एखादी मनक्यान कतई भजन सांभळेर नांदच न रो। हा वा। कीर्तन सांभळेर नांदच न रो। हा। अब ओर बाई के लागणी, हा, सारी तांडो भजन कीर्तन सांभळेन जावच कला, एखाद दाड तो जान का? हा वा, एखाद दन जाताणी तो दे। एखाद दन तो भजनेर माई जाताणी दे। हा वा। अभी के लागो, ठीक छ, गामेर माई सप्ताह चाल रो। हा। गामेर माई सप्ताह चाल रो। चाल रो। भले मोठे मोठे महाराज बला मेले, मोठी मोठी सफारी वाळा मामा। हा वा। हा। अब कीर्तन चालेरे टाइमे पर, हा। अभी नेमका जाणू चिठ्ठी पडते। हा, ई नेमका जाणू, हा। माटी घर ती तडफड करतो निकळो। हा बा। नेमका गेटे कन आवगो। आवगो। महाराजेर कीर्तन चालू वेगो। चालू वेगो। माटी गेटे पर आणू महाराजेर कीर्तन चालू वेगो। हा बा। महाराज के लागो, आलात तर या। या। आलात या। तर या के लागो, ओकला बार करायचं कोनी कीर्तन नाय। आज जायचं पेली वा। हा बा, मग आते बरोबरच मन देख लीधोस के लागो। देख लीधो के लागो, करताईच केरोस के लागो, आलात तर या। हा, मन केरोस के लागो, आलात तर या। हा बा। अब तो घणो जाव घडवेगो के लागो। घणो आव घड म्हणजे यात्रा मन घ्या माहिती मन एकलेन देखोस के लागो। मन एकलेन देख लीधो के लागो, मामा सुखरूस के लागो। या, हा। पछ बेस जाऊ महाराजेर कन जाय पेक्षा। ओपरामच बेस जाऊ के लागो। ओपरामच बेसू छू। हा बा। अब नु केते बरोबर ई जो आला दिस को कोपरा बेसगो। बेसगो। अब द्रष्टान केरो महाराज केरो बसलात। तो बसा। बसा। हा, बाप, वा, पक्को देख लीधो। हा, तो पक्को देख लीधो के ला, अभी गेटेर अंधारेर माई बेठो मामा। हा, वा, केरोस के लागो, बेस। जरी हेट बेसते बरोबर महाराज के लागो, बसलात तो बसा। बसा। के लागा, तो पक्को देख लीधो के लागो, आप काई आता बेसन फायदो छेनी। छेनी के लागो, आप घरे सामू जाणो। अभी आला दी आती ती जाओ तो कोई फायदो के लागो। हा बा। अभी वो देती अंधारे अंधारे माई उठणू, वो देती निकळणू, लगेच महाराज के लागो। हा। चाललात जा। जा के लागो। वा, आब तो पक्को देख लीधो के लागो मन। आब तो पक्को देख लीधो हत्या के लागो। हा बा। अभी हानू आबे ध्याने मच बेस गी वात। हा। महाराज काई केरो तो के लागो, आलात तर या, बसलात तर बसा, बसा। चाललात तर जा। घरा आवगो माटी। हा। ती चार गोदडी ओढ लीधो। हा बा। अन फार दामणेर कन सोगो। सोगो। अभी सोगो। हा। ते रातोळा नींदेर माई ध्यान ठोरगो। हा बा, पकरो रातोळा। ई जो रातोळा नींदे माई बकेन लागो। हा बा। अभी नेमका एर बकेर टाइम, चोर आयेर टाइम। एकच वेगो। एर घर भेसी 1 लाख, 1.5 लाख रुपया। हा। अब भेसी छोडे सारू चोर आये। हा बा। चोर आयेर टाइम आणि येर बुकेर टाइम एकच वेगो। एकच वेगो। नेमका चोर येर भेसीर दामणीर कन अशी काढू। हा, आणि येर बकणू सुरू वेणू। ई बकेर सुरुवात कीदो केला, आला तया केला। चोर केला, होटो सरको रे, देख लिदो सरको केला। हा बा। होटो होटो सरको केला पर अंधारेर माई। हा, आणि ई केम एक तो निंदेम। ई निंदेम र। हा बा। अभी चोर केला, साहेब, देख लिदो होटो सरको रे केला। होटो सरको केला, बेठो आता अब। अभी अब गचम गचम बेसो केला होटो सरको। मेन का ये हेट बेसू चोर। लगेच केला बसला तर बसा। बसा। बापू आप पक्को देख लिदो केला, भडको केला, आधी होटो के। हा बा। वो केला चालला तर जा। अब चोर घरे जायेर छोड दिने, होटो आणि येर पगू पड रे। हा बा। बापू आजडी कनाई तार घरे उड्या चोरी करेन कोनी आवाळे। सोनो दुसरी होती चोरन लाय जो काय वन तेन चलेगी, ले लकला हमारी विनती। पण केनी मत के साध्या। केनी मत के। करताय भजन सांभळेरो फायदो छ। हा बा। भजन कीर्तन सांभळे ते असे लाभ मळच, फायदो मळच, करताय भजन सांभळेन आणू लागत। हॅलो, ये चालू विषय पर ठेकेदार मदन दीपा चव्हाण, ये याडी जमा, येनो सामती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। विश्वनाथ दौलत चव्हाण येनो सामती 21 रुपया आणि विजय महाराज दूधपेढा येनो सामती सुद्धा 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। नानो दलसिंग चव्हाण येनो सामती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। दिगंबर सीतांबर राठोड येनो सामती 101 रुपया, एकनाथ गेमा चव्हाण येनो सामती 101 रुपया आणि अंबादास गोवर्धन आडे येनो सामती सुद्धा 101 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ सेवा उदा चव्हाण, रेवाळ राळपट्टी तांडा, येनो सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। वा, वा, वा। तांडो खूब आचो छ मामा। आचो छ। तांडो खूब हारो भरो दखारो छ। हा बा। हा, वाटे कने ती चली आव तो हारो भरो तांडो। हारो भरो छ। वडी गई। हा बा, पुन्हा तर माहेरो छ। हा। हा बा। एक परिवार राठोड, राठोड कंपनी माई कार्यक्रम। हा बा, तार याडी बाप एवढी शेती कसं। हा। हा बा। ए राळपट्टी वाळा माहेरो छ खरोखर। हा। नानक्यास, नानक्यास राजा नाक जरा काही। पुन्हा राठोडेर घरे आणोस। हा, करतानी। हा। सुंदर असो तांडो जर प्रेमळ घरी आणो छ कन। हा, कामे माई कर काम मुगी भज रामनाम। कामे माई कर काम मुगी भज रामनाम, राम। माशो थोडा आंग आंग सरको, म्हणजे लारती आरेचे पेशंट सोपा रच। हा, मामा तम समोर एवढी ती तिकडे। हा, म्हणजे महिला मंडळीत तकलीफ न वेणू का, आरक्षण तो उतरा उतरा नाही। हा, तमने उतरा, हमने उतरा, हमने आधारे कसे न मार पक्ष घणो आचो दिसारो जात। हा, मार मतदान जास्त जास्त। हा, आरक्षण ते कोणी तमार बी काना कोपरा पण ठीक दखारे, तमारो पक्ष। हा। तू काही गुरु। दोईन आरक्षण सारखोच होती, दोईन आरक्षण तो हमारे हाते छ, पण पाकिट हमारे हाते छेनी। अनो काही मत कीजो, हमारे हाते में ती छूटत जर तमार हाते में रच। तम काहीच करो नी। मामा। हा बा। वास्तू। हॅलो, श्यामराव भीमा राठोड, संजय राठोड जांभळीवाडी, येनो सामती 51 रुपया, व समधी जगन चव्हाण आणि संजय राठोड, येनो सामती काही दोई सामती। हा। 101 रुपया रेवाळ राळपट्टी तांडा। देवीदास उदा चव्हाण रेवाळ राळपट्टी, येनो सामती 21 रुपया। ओरे साथोसाथ गणेश मानसिंग चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य राळपट्टी, येनो सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। काय धोपटेश्वर काय? राळपट्टी धोपटेश्वर कंबाईन। हा। जेंट्स आहे? हा। जेंट्स। हा, हा, ठीक। करतानी। ओरे साथोसाथ ताराचंद जयराम चव्हाण, रेवाळ राळपट्टी तांडा, येनो सामती 21 रुपया आणि नारायण रामा राठोड, राळपट्टी तांडा, येनो सामती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करतानी कामे माई कर काम मुखी भज राम नाम, राम ठोका चाले हृदयेर माई। कुणी के भगवान नामेर आपण हृदयेर माई ठोका चालत पण करा। जर आपण युभर करावे काम धंदा घडीभर भजावे गोविंदा। हरी गोविंदा। बस भगवान नामेर चिंतन करिये जना। हा। आपणे पामणो जायेर छ। कधीतरी पामणो जायेर छ। हा। आपण आंग ओळख जायेर छ, पामणो जातो आहे। हा बा। उडी गई। जो आपल्या भगवंतेर ध्यान जाय। की बाबा पुरुष का माहिती आहे तू? हा। पछ कुणसे गामेन जायेर छ, आपण जन्म गामेती आये छा आणि मरण गामेन जायेर सारू ध्यान रखाडा करन। हा। सत्संग कर जीवन पावन वेजा। सत्संग कर जीवन पावन वेजा। सत सहारो बळिया करे। सत्संग कर जीवन पावन वेजावछ। कोनी के? संत सहारो बणिया तरे, संत तो सहारो बण जावछ। कोनी के? पछ ओरे सारू आसे संतेर संगत करा, आसो जीवनेरो विचार करा। संगत करो संतन की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाए। आछे संगत किदे तो आछे मार्ग मळछ। करिया करके देख, पीछे फिर के देखो, करने वाले के घर देख। करन जीवनेरो विचार करा। ओ कर्म लखेवाळो आसो दाता महान छ। जसे जसे कर्म लखमेलु छ आपणे तो कर्मेरे माई तसे भोग आयेवाळे छ। करताई, हा, मा बाप केवळ कासी का वेरो उदासी।